अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। रबीउल अव्वल का महीना शुरू होता है तो एक बहस बहुत ज़्यादा ज़ोर शोर से होने लगती है कि जुलूस निकालना चाहिए कि नहीं निकालना चाहिए, झंडे लगाना चाहिए कि नहीं लगाना चाहिए, मिलाद के प्रोग्राम होना चाहिए कि नहीं होना चाहिए। जो लोग ये कहते हैं जुलूस निकालना चाहिए, वो कहते हैं कि जुलूस तो नबी के सच्चे आशिक़ रसूल होने की निशानी है। जो लोग जुलूस नहीं निकालते हैं वो ये कहते हैं कि हम सच्चे आशिक़ रसूल हैं। और जो लोग झंडे लगाते हैं वो कहते हैं कि झंडा लगा दिया हमने और वहाँ भी अब जलेगा, वहाँ भी परेशान होगा। और जो लोग झंडे नहीं लगाते हैं वो कहते हैं कि भाई हम झंडे नहीं लगा रहे हैं। तो एक बड़ा बहस वाला माहौल हो जाता है। और हमारा मुसलमान तबका जिसको मुसलमान होना चाहिए था, जिसको एक उम्मत होना चाहिए था, जिसको अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का उम्मती ख़ुद को पहचान कर एक जान होना चाहिए था, अफसोस की बात है कि वो फ़िरक़ों में बढ़ जाता है। और जुलूस निकालने वाले समझ रहे होते हैं कि जो लोग जुलूस में शामिल नहीं हुए वो सब गुमराह हैं, वो सब मुनाफिक हैं, वो सब काफिर हैं, अल्लाह के नबी के दुश्मन हैं। और जो लोग जुलूस में जा रहे होते हैं वो ये समझ रहे होते हैं कि अब हम ही सच्चे आशिक़ रसूल हैं। इस सिलसिले में क्या सही है क्या गलत है, मैं बस एक वाक़या छोटा सा आप लोगों को सुनाना चाहता हूँ। और इस वाक़े को सुनाकर जो बात मुझे समझानी है, उम्मीद है कि आप लोग समझ जाएंगे। हमारे वालिद साहब एक मरतबा एक जगह पर गए तो वहाँ पर 4-6 लोग बैठकर झगड़ रहे थे, बहस कर रहे थे, मुबाहसा कर रहे थे। एक कह रहा था कि रफ़ुल यदैन करके नमाज़ पढ़ना चाहिए, एक कह रहा था कि नहीं रफ़ुल यदैन नहीं करना चाहिए, एक कह रहा था नहीं जुलूस निकालना चाहिए 12 रबीउल अव्वल पर, एक कह रहा था कि जुलूस नहीं निकालना चाहिए। इसी पे झगड़ा चल रहा था। वो कह रहा था कि बरेलवी होना सच्चे आशिक़ रसूल की निशानी है, एक कह रहा था नहीं मैं तो अहले हदीस हूँ, अहले हदीस ही बरहक होते हैं। तो ये 4-6 लोगों के बीच में बड़ा झगड़ा चल रहा था, डिबेटेबल माहौल था बहुत। तो हमारे वालिद साहब जब पहुँचे तो वालिद साहब से वो लोग कहने लगे कि हमारे वालिद साहब को बाबा जी कहते हैं, पूछने लगे कि बाबा जी अच्छा ये बताओ कि हम में से कौन सही है, कौन हक़ पर है और आपको क्या सही लगता है। तो हमारे वालिद साहब ने उनसे ये कहा कि सारे मसलों को छोड़ो, आप सारी चीज़ों को छोड़ो, पहले ये बताओ कि पहला कलमा किसको ठीक से याद है, तुम सुनाओ वही कलिमा। पहले से पूछा वो कलिमा तय्यबा नहीं ठीक से सुना पाया, दूसरे से पूछा वो भी कलिमा तय्यबा ठीक से नहीं सुना पाया, तीसरे से पूछा वो कलिमा तय्यबा ठीक से नहीं सुना पाया, चारों पांचों में से किसी को कलिमा भी याद नहीं था। फिर पूछा उनसे कि अच्छा बताओ कि नमाज के वाजिबात कितने हैं। फिर उनसे पूछा कि अच्छा बताओ नमाज के फ़राइज़ कितने हैं। फिर उनसे पूछा अच्छा बताओ गुस्ल किन किन चीज़ों से टूट जाता है, निजासत हकीकी और हुक्मी किसको कहा जाता है। मोटी मोटी चीज़ों को जब पूछा तो उनमें से एक भी आंसर नहीं दे पा रहा था। तो वालिद साहब ने उनको समझाया कि कलमा तुम्हारा ठीक नहीं है, बातें दूसरे को काफिर और मुनाफिक और जन्नती और जहन्नमी बनाने की चल रही हैं। कलमा हमारा ठीक नहीं है और बात हम अपने आप को सच्चे आशिक़ रसूल कहलवाने के ख्वाहिशमंद है। हम समझ रहे हैं कि मुझसे बड़ा आशिक़ रसूल कोई नहीं। बिल्कुल आज भी सूरत हाल यही है कि हम जुलूस करें या ना करें, लेकिन जो दीन की बुनियादी चीज़ें हैं वो आज हमें पता नहीं है। सच्चे आशिक़ रसूल होने की निशानी क्या है। अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया कि जो शख्स ये चाहता है कि वो मुझसे मोहब्बत रखे तो उसको चाहिए कि वो मेरी सुन्नतों से मोहब्बत रखे। अल्लाह के नबी ने ये नहीं बयान फरमाया कि जो जुलूस में जाएगा वो सच्चा आशिक़ रसूल है। अल्लाह के नबी ने ये नहीं बयान फरमाया कि जो जुलूस में नहीं जाएगा वो सच्चा आशिक़ रसूल है। ये नहीं हुज़ूर ने फरमाया कि जो झंडा लगाएगा वो आशिक़ रसूल है, जो झंडा नहीं लगाएगा वो आशिक़ रसूल नहीं है। अल्लाह के नबी ने उसूल बताया कि जो मेरी सुन्नतों से मोहब्बत करेगा वो मुझसे मोहब्बत करने वाला कहलाएगा। मेरे अजीज़ भाइयों मेरी बहनों, हमें ये बात समझना चाहिए, जुलूस में आप जा रहे हो या नहीं जा रहे हो, खुदा के लिए हम और आप दूसरों को काफिर मुनाफिक कहने के बजाय, दूसरों के ईमान पर उंगली उठाने के बजाय हम इस बात पर फोकस करें, हम इस बात पर फिक्र करें कि मैं कितना अच्छा हूँ, मैं कितना सुन्नतों पर अमल कर रहा हूँ, मैं कितना दीन पर अमल कर रहा हूँ। याद रखिएगा फ़िरक़ा वारियत का एक ही इलाज है और फ़िरक़ा वारियत का वो इलाज ये है कि हर ईमान वाला अपने आप पर मेहनत करे, ना कि दूसरों पर। यानी दूसरों पर उंगली उठाने के बजाय खुद पर उंगली उठाए कि मेरे अंदर कितनी बुराइयां हैं, मेरे अंदर कितनी गंदगियां हैं, मैं कितना दीन पर अमल करता हूँ। आज हमारी प्रॉब्लम ये है कि हम खुद क्या हैं इसकी हमें फ़िक्र नहीं है, दूसरा क्या है इसकी हमें खूब फिक्र है। तो आप जुलूस में जाओ या मत जाओ, झंडा लगाओ या मत लगाओ, हमें ये देखना है
کہ میں نبی علیہ الصلوۃ والسلام کی سنتوں پر کتنا عمل کر رہا ہوں. نماز اگر میری چھوٹ گئی تو جلوس میں نے پورے دن کیا، یہ جلوس کسی کام نہیں آئے گا، کیونکہ میں نے تو نماز چھوڑ دی. اللہ کے نبی کا جو حکم ہے اسی کو میں نے چھوڑ دیا. اللہ کے نبی کی آنکھوں کی جو ٹھنڈک ہے اس کو ہی میں نے چھوڑ دیا. اب میں جلوس میں نہیں گیا لیکن کام میرے سنت کے خلاف، زندگی میری سنت کے خلاف گزر رہی ہے. میں بریلویوں کو غلط سمجھ رہا ہوں، میں بریلویوں کو حقارت کی نظر سے دیکھ رہا ہوں اور خود کو بہت بڑا اللہ والا اور توپ سمجھ رہا ہوں، متقی سمجھ رہا ہوں، تو میری آخرت برباد ہے، کیونکہ میرے اندر تکبر آ گیا. سمجھ رہے ہو بات کو؟ تو مختصر اور شارٹ میں یہ ہے کہ ہم اور آپ دوسرا کیا کر رہا ہے، ہم اور آپ اس کی فکر کریں کہ میں کیا کر رہا ہوں. کیا میرے اعمال اس لائق ہیں کہ میں جنت میں داخل ہو جاؤں؟ کیا میرے اعمال اس لائق ہیں کہ میری آخرت کی زندگی سدھر جائے؟ اپنے آپ کو دیکھنے کی فکر کیجئے تو یہ جھگڑے ختم ہو جائیں گے. تو یہ مسئلوں کو چھوڑیے، خدا کے واسطے اپنی فکر کرنے کی ہم اور آپ کوشش کریں. قرآن میں بھی اللہ تعالیٰ ارشاد فرماتا ہے، اے ایمان والوں اپنے آپ کو جہنم کی آگ سے بچاؤ اور اپنے گھر والوں کو جہنم کی آگ سے بچاؤ. اسی لیے خدا کے واسطے یہ فرقہ واریت اور آپس میں گروہ اور آپس میں فرقوں میں بٹنا، اس کو چھوڑو یار. اپنی فکر کرو، اپنے گھر والوں کی فکر کرو. اس کلپ کو شیئر کرو. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. ایک بہترین تلبینہ جس کو اگر آپ ایک بار یوز کر لیں گے تو پھر آپ اسی کے فین ہو کر رہ جائیں گے. مارکیٹ میں بہت سارے تلبینہ اویلیبل ہیں، لیکن یہ جو مائی ہدایہ کا تلبینہ ہے، یہ تلبینہ کوالٹی میں نمبر 1 ہے. میں نے بہت سارے تلبینے مارکیٹ کے یوز کیے لیکن مجھے وہ پسند نہیں آئے. صرف آٹا ہی ہوتا ہے اور کچھ نہیں ہوتا، پرائس اتنی ہائی. تو ہم نے آپ لوگوں کی خدمت میں ایک تلبینہ آپ کو ریکمینڈ کیا تھا. یہ تلبینہ نمبر 1 ہے، بیسٹ ہے. کوالٹی میں آپ کو ذرا سا بھی فرق دیکھنے کو نہیں ملے گا. جو کوالٹی بتائی جا رہی ہے یعنی نمبر 1 ہی کوالٹی ہے اس کی. آپ ایک بار اس کو ٹرائی کریں گے. تلبینہ کمزوری کو دور کرتا ہے، جیسے کہ بعض لوگوں کو اٹھتے بیٹھتے چکر آتے ہیں، اس میں یہ فائدہ مند ہے. کیلشیم کی کمی، وٹامن کی کمی، فائبر کی کمی اور بھی جتنی طرح کی باڈی میں، خاص طور پر ان لوگوں کے لیے جن کو کمزوری ہے، ویکنیس ہے، طاقت کی کمی ہے، جلدی ہاف جاتے ہیں، جلدی جو ہے نا تھک جاتے ہیں، تو ان کے لیے تلبینہ بیسٹ ہے. تلبینہ ایک ڈش سمجھ لو آپ، جیسے ہم لوگ کھیر کھاتے ہیں نا، تو جیسے سویٹ کھاتے ہیں تو بالکل اسی طرح سے تلبینہ ہوتا ہے. آپ اس کو دودھ میں پکائیے، کھیر کی طرح آپ اس کو کھانے کے بعد میٹھے کے طور پہ یا کبھی بھی جب آپ کو من کرے کھا سکتے ہیں. کوئی دوائی نہیں ہے، یہ ڈرائی فروٹ سے بنی ہوئی ایک پاؤڈر ہے جس کو دودھ میں ڈال کر کھیر کی طرح بنا کے پھر سرو کیا جاتا ہے. تو تلبینہ اگر آپ خریدنا چاہتے ہیں تو آپ اس نمبر پہ کانٹیکٹ کریں اور اپنا آرڈر بک کرائیں. تھوڑا سا آرڈر ڈیلے ہو سکتا ہے، کوئی بھی پرابلم ہو تو آپ اسی نمبر پہ کال کر سکتے ہیں. اور اگر پھر بھی آپ کو کوئی پرابلم فیس کرنا پڑ رہی ہے تو آپ askmqasmi@gmail.com پر میل کر سکتے ہیں. یہ تلبینہ آپ کو اتنا پسند آئے گا کہ آپ اس کے علاوہ پھر کسی اور تلبینے کو پسند نہیں کریں گے. کوالٹی اس میں بھر بھر کے رکھی گئی ہے. ڈرائی فروٹس کا یہ خزانہ ہے تلبینہ، ٹھیک ہے. تو ایک بار اس تلبینے کو ضرور یوز کیجیے گا. انشاءاللہ آپ بولو گے یار مفتی صاحب آپ کا بہت بہت شکریہ کہ آپ نے یہ تلبینہ ہمیں ریکمینڈ کیا. جلدی آرڈر کیجیے گا. السلام علیکم ورحمۃ اللہ.